Cell Academy, Goa's best institute for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12th. State topper for NEET, JEE, BITSAT 2024 are produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th at our study centers in Margao, Vasco and Purun. Book your seat today. Limited seats available. देवस्थानाच्या 50 जो 13 ते 14 लाख प्रत्येकाचा कॅमेरा जो 90 कॅमेरे आम्ही इन्स्टॉल केले असतात निराई मंदिरापासून ते मुरळी टेम्पल असं थंयसर म्हणजे सगळो भाग आसा न्हू गांवाचो देवस्थानचो जाते संबंधी तो ह्या कॅमेऱ्यांनी कॅप्चर केल्लो आसा हे सगळो खर्च आमी देवस्थानान केल्लो आसा फक्त आम्ही बॅरिकेडिंग वेवस्था केल्या त्याचं सराउंडिंग देवळाचे आसा बॅरिकेडिंग केल्ली आसा आणि ती म्हाका 16 तारखेक 16-17 तारखेक इन्स्टॉल करतले बा 18th ऑफ दीस मंथ म्हणजे एप्रिल पर्यंत ते बॅरिकेडिंग कंप्लीट जातले आणि ते झिगझॅग म्हणजे व्यू मॅनेजमेंट केला द डायरेक्शन ऑफ द गव्हर्नमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट आणि कलेक्टर आणि त्या प्रमाणे ते दोन पार्ट दोन पार्टी कशे दवरल्या एक घोणा खातीर आणि एक जनरल पब्लीक आसा पळय डेवोटीज त्यांच्या खातीर दोन आसा पळय न्हू देवळा भोवताडे घालून मेन दारांसून वयतले आणि बाकीचे डेवोटीज आसा पळय ते आमचो एक देवळाच्या दावे सायडीचो एक आसा गेट आसा ती गेटीतून बाकीचे जनरल पब्लीक डेवोटीज करतले एक म्हटलेलें आसा की दुकानां बुर्डेल पासून देवळा पर्यंत जावपाचें ना आणि त्यानुसार आम्ही जे डायरेक्शन दिले आसा ते आम्ही कंप्लायंट केले आज आम्ही देवस्थान कमिटी फक्त कितें काही प्रमाणात कितें आसा धोण किंवा बाकी डेवोटीज ताका काम लागतली त्या भूक लागतली त्या दृश्टीकोन आमी गव्हर्नमेंटा कडेन परमिशन मागले कलेक्टराकडे आणि त्या अनुशंगान कलेक्टरान आमकां वडा कडेन 9 दुकानांक परमिशन दिल्या रात्री दिसा आणि फाटल्यान 15 दुकानां आणि रात्री म्हणजे दुसरे दिसा सॉरी देवळा फाटल्यान 25 दुकानां आणि अंगणाकडे 9 दुकानांक परमिशन दिलें आहा सबसिक्वेंट रात्रीच्या दुसरे दिसा आसा पळय न्हू ती आमी दुकानां सगळ्यांक लायतले पूण कशी ती तेका बी परमिशन घेतलेली आसा पूण रस्त्यासाठी एकूच दुकान लागचें ना